हाँ ए बहू। हाँ माँ। तेरे घर क्यां का फोन आया? माँ, मेरे याद कोनी रही, करूँगी फोन सांझ नै। बेटी, उननै खुद नै भी देखणी चाहिए। छठी होगी छोरा की, ठीक है, अर तेरी चूड़ी भी बदलवाणी है ये। उन तै नू पूछ, भेली लेकै कद जाणा है, अर वे कद आवैंगे छुच्छे लेकै नै। फेर माँ, इतना तगाजा क्यों कर रहे हो? पूरा सवा महीना पड़्या है। मैं तगाजा ना कर रही, वो लुगाई मन्नै पूछण लाग रही है, कद जिमाओगे, कद प्रोग्राम करोगे। उननै भी किमें जवाब दूंगी मैं? ठीक सै माँ, कर लूँगी मैं उन तै बात, बता देंगे आगले के कहैं। अर माँ, मैं तो ज्यादा ही करूँ थी, मेरी खुद की हिम्मत कोन्या। इतनी दूर क्यूकर कुआ कूलिंग करकै आवैंगे, बता? अर बंटा नै क्यूकर मैं सर पै ठाऊंगी पाणी के भरे नै? तन्नै एक न्यारा लाल जण्या है, हमनै तो औलाद जामी ए कोनी जणू। आच्छा खाण लाग रही है, इब्बे भी हिम्मत ना होती तेरी। माँ, ऑपरेशन तो हो रहा है, अगर नॉर्मल होवे ना तो फेर बात न्यारी थी। वो भी तन्नै ए करवाया है। अच्छा भला कह्या करती, बेटी सारा घर का काम करया कर भाज भाज कै नै, पर नहीं, पोछा तो आगली नै लगाया ए कोनी। दर्द होवै माँ, दर्द हो माँ। हाँ, कहण की बात हो सारी, काम तो घर का मन्नै सारा करया है, कोई भी काम ना छोड़े तो होना। इब तू रहण दे, कोई फायदा कोनी इन बातां का। जो काम कही है ना, वो काम कर दे। करूँगी माँ। हाँ, अर इतनी देर बैठी ना रह्या कर, यो कड़ में दर्द बैठ जाएगा, पाछै मन्नै ही कोसेगी तू। माँ का दिल, माँ का दिल। यो के हाल बणाया हो बाबू? दूध कड़ै है? दूध तो बेटी खिंड गया। नू क्यूकर खिंड गया? वो ठोकर लागी अर जुत्ती टूट गई। तेरा तो किमे ना किमे टूटा रह है, तन्नै तो बहाने चाहिए। अब नू बता, यो दूध खिंडा दिया, इसका भुगतान कौन भरेगा? 80 रुपए किलो हो रहा है। तो बेटी, मन्नै के जाण करके खिंडाया है? रोज ए दूध ल्याऊं हूँ, आज ठोकर लागी, पड़ गया। आज तन्नै दूध खिंडाया है, दो-तीन दिन पहली दुकान पै गया, उड़ै वो पन्नी पाड़ ल्याया, चावल और चीनी घर तक कोनी पहुंचे। कड़ै कड़ै भुगतूं मैं तन्नै? के तू साफ नाट जा, मेरे तै काम की ना कह्या कर, कोनी मेरे बस की। तो बेटी, काम तो करण लाग रहा हूँ, बस गलती हो जाए, उसमें मैं क्या करूँ? ये गलती नहीं, गलता करे है, गलती एक आधी बार होया करे, पर तू तो जानबूझ करण लाग रहा है। काम तै बचता, सोचे नाक में दम आवैगा, आपै कह देगी बहू, टाल कर बूढ़ा, कोई काम ना करना। कोई बात ना बेटी, कह ले तू, दिन है मेरे सुणन के। दिन कोनी तेरे सुणन के, इब यो बाळक दूध कड़ै तै पीवेंगे, पर गलती जे तन्नै करी है ना, तो सजा भी तू ए भुगतेगा। इब के सजा बाकी रहगी बेटी? सजा बाकी ए रहगी। इब 2 मिनट पीछे कहण आळा है, बेटा रोटियां का टेम हो गया, और रोटी कोनी आज तन्नै। तो बेटी, रोटी मैं कित खाण जाऊंगा? किते भी ना जाणा, बरत कर आज का, सजा कोनी भुगतेगा? काल तड़के दूध लेके आइए और फेर आके रोटी खा लिए। जी कोनी लिकड़ै, काल कोनी आ तेरे। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। आशा, आशा मेरा बेटा। यो हंसेगा ना, इतना ही रोवैगा। अरे एक बात बता, बाहर क्यां तै बैठगी, माँ रोळे घालैगी फेर। स्याणा, भीतर लाइट जा रही है और यो डटा ना था, रोवै रोवै झपकां। लाइट तो जा रही है, रोवै तो था, पर एक बिजना ले लेंदी। तन्नै बेरा है, जापे की देही इसी होया करै, एक बार हवा लागी ना तो ठीक ना होगी। फिर स्याणा, मैं तो छज्जे के नीचे बैठी हूँ, आड़ै कित तै हवा लागेगी? ठीक सै, तू के किसे की मान्नै है? मन्नै गाल सुणवावैगी माँ पै। मैं नू कहूँ थी, मन्नै एक गिलास ठंडा पाणी पिया दो ना। उल्टी बात क्यों करया करै? माँ नै कह राखी है, इसती कोई भी चीज दूंगी ना तो मैं दूंगी। मन्नै बेरा ताता प्याणा अक सीळा। अच्छा, बेरा आपनै? और? सारी बात याद रहै। मेरा जी तो ना इसा करै जणू तो मैं पकोड़े खा लूं पनीर के गरम गरम। दो-तीन महीने रुक जा, फिर सारी दो-तीन महीने, महीने भर का परहेज होया करै। माँ का बेरा कोनी तन्नै, दो महीना लग किमे ना देवै, अर पाछै सारी उम्र ये पकौड़ी ए खावैगी, ये तली जाइए। तो और के करूँ स्याणा, ये नरी अजवाइन कांगड़ी खा खा के ना मेरा जी सा हो गया, नरा मीठा खा खा के ना भीतरला भरया। मेरा तो ऐसा जी करै है कि मैं नमकीन खा लूँ। हाँ, खा ले नमकीन, अर अपणा जीभ का स्वाद नै छोड़ दे। इस बाळक कान्ही देख, इस पै असर जावैगा सारा। देखण तो लाग रही हो भी, नू कह मम्मी खा ले, मन्ने भी खाण ने मिल जाएगा। हाँ, कहवै सै तन्ने यो। साची में कहवै, देख, हाँ करा, आँख झपकाण लाग रहा है। मजाक ना करे मेरे गेली, ठीक सै? काम की बात करया कर। माँ ने देख लिया तेरे धोरै बैठ्या, 70 गाल बकेगी। ओहो, बैठ भी ना सकते के? काम की बात कोन्या? तन्ने बेरा कोनी के, बड़ी बूढ़ी के कहा करदी, आदमी ने जापा आली लुगाई के धोरै नहीं आणा चाहिए, ना तो छोरा पै छावा पड़ जाएगी। छावा के होवै है? ये मन्ने भी कोनी बेरा इतना तो, बस सुणोड़ी मन्ने, वा तेरे तै बता दी। अच्छा, ठीक सै। तो जूस तो बनवा ले एक गिलास। मैं माँ तै पूछूं जाके नै, के देवै के नहीं। माँ तै पूछ ले, खाण ना दियो, घेटी के गूंठा दे दे मेरे। आना जाना लगा रहेगा। ताऊ, बावला हो रहा है के? या गाम में बैठ के तपस्या करे बाब्यां की ढाल। बेटा, घाम खा के पेट भरण लाग रहा हूँ। के बात ताऊ, मैं समझा कोनी, किस तरह बोल्या? के बताऊं बेटा, इंसान ने बूढ़ा नहीं होना चाहिए, पहले राम ने ठा लेना चाहिए, नहीं तो बहुत दुख देखने पड़े हैं रे। ताऊ, तन्ने या बात कह दी, पहले ठाणा चाहिए भगवान ने, पर अपना जोर कोनी चाले। तेरे ती किसने के कही है? इतना मैं आज तक तो बोल्या कोनी, जिस तरह आज बोलण लाग रहा। बेटा, आदमी माड़ा कोनी होंदा, उसके दिन माड़े हो हैं। अर बाहर के की हिम्मत कोनी होंदी कहण की, बस घर के इसे बोल बोल दे हैं, वो घा भरे हैं कोनी। ताऊ, तू भी छोटी छोटी बात है दिल पर ले जा है। उसकी आदत सै भोंकण की, भोंकी जागी, एक कान तै सुण ले, एक तै काढ दे। बेटा, इस तरह की बात हो ना तो मन्ने और भी काढ़ी कान तै। आज मैं दूध ल्याऊं था, मेरी ठोकर लागी, संभालण की बजाय इसी इसी बात सुणाई है मेरे ते। अर नू बोली, तन्ने सजा मिलेगी, आज रोटी कोनी मिले, घर तै बाहर लिकड़ ले। नू कर, चाल मेरे धोरै खा ले रोटी, मेरी माँ पोण लाग रही थी, ताती ताती खुआऊंगा तन्ने, अर मैं बात करूंगा डिम्पल तै, नू इससे की छुट्टी रहेगी। बेटा, नू कै दिन किसका खाऊंगा, घर तो घर ए हो है। अच्छा, पराए कर दिए तन्ने आज? पराए तो कोनी करे, तड़कै वा हमने कोनी जीण देगी। नू कहेगी लोगां के बैठा है, म्हारी घर की बात बाहर दे है, तन्ने समस्या हो जाएगी। कोई बात कोनी, मेरे ती सुणा देगी, पर तन्ने मैं भूखा कोनी रहण दूं। जा तू घर ने, मैं एक काम जाके आऊं हूँ, रोटी खा लिए। खड़े हो। ठीक सै बेटा। गर्मी का टेम है, हो जाएगा बीमार खाली पेट। तेरी भाभी ने किम्मे ना कहिए, नहीं मेरे ते रोले करेगी पाछै वा। मैं किम्मे कोनी कहूँ, क्यों डरे है? आए बहू, क्यां तै पागल बनाण लाग रही है? अक मन्ने बेवकूफ समझे है? के बात होगी माँ, छो में क्यों रहे हो? कै दिन पहला कही थी मन्ने, तेरे घर क्यां धोरै फोन कर ले, तन्ने किमे बताई मेरे तै? माँ, मैं तो दिन में 70 बार फोन मिलाऊं हूँ। मन्ने तो इसा लागे है कि फोन में रिचार्ज कोनी, एक दो घंटी जा है अर कट जा है। इब उनके रिचार्ज भी हम करवावां के? चाचे ताऊ कोए तो होगा कुणबा में, अर सबके फोन के रिचार्ज खत्म हो रहे हैं। माँ, मैं संदीप धोरै करूँगी फोन, मेरे चाचा के छोरे धोरै, फिर बेरा पाड़ेगा वो ए कि के बात हो रही है, फोन क्यों ना कर रहे। कुणबा है ना, थारा काम का कोनी, नू देखना चाहिए, कितनी बढ़िया खुशी मिल रही है हमने, हैं? पर आगे होकर चाले ही कोनी। माँ, थोड़ा सब्र राख। कितना सब्र रखूंगी मैं? म्हारे रिश्तेदार हैं, गाम में हैं लोग, वे भी जवाब मांगे मेरे तै, उनने के जवाब दूं मैं? मेरे समझ में ना आ रही। माँ, इसे बड्डे बोल तो ना बोलै, मैं भी खुद मुंह पाड़े बाट देखूं कि मेरे भाई मेरा पीलिया लेके आवे। मैं थोड़ी ना अपनी हीणी करा कर राजी हूँ, मैं भी न्यू सोचूं गाम में मेरा ऊपर हाथ रहे माँ। हीणी तो म्हारी होण लाग रही है, गाम राम में बहुत इज्जत है म्हारी, उस इज्जत ने बणी रहण दे। ठीक सै माँ, तन्ने जरूर जवाब दूंगी जब वो फोन ठा लेंगे। बढ़िया सै, फायदा में रहोगी, ना तो जीना हराम कर दूंगी मैं तेरा। कोई सी भी ड्रम में पानी ना फूक रख्या, पानी का टेम पे भरना, बूढ़ा कड़ै मरै। डिम्पल। हाँ देवर। भाभी राम राम। राम राम। के बात, तम फोन फान ठांदे कोनी? थमने कौन से दिन फोन कर लिया, इसा के काम हो गया? तो पैंट पे घर सै थारा, घर नै आकर बता देओ। मन्ने फोन कोनी करया, गुंजन का फोन आया था मेरे धोरै, बोली भाई एक बार जाके आइए, मेरा फोन नै कोनी ठांदे। तो के करना है उसका फोन ठाकै नै, वे ही रंडी रोवणे, अड़ै उसका बाप रोई जा है, उड़ै वा रामायण गाई जा अपणी। एक बार ढंग तै सुण तो ले, उसका छोरा हो रहा है, खुशी की बात सै। हाँ तो खुशी की बात सै, फिर के अनोखी सै? छोरा तो पूरा गाम जामै है, उसने के न्यारा जाम दिया? अर नू किस तरह बोलण लाग रही है, वा इस घर की छोरी होगी, उसका किमे लाग्गा देगा कोनी आड़ै? फिर सै तो इब के करूं, पुंगी बजाऊं के, उसका छोरा होया है? ये किसका जिक्र चल रहा बहू? किसका छोरा हो गया? गुंजन का छोरा हो रहा ताऊ। अच्छा रे, कद होया है? आज 9 दिन का हो गया। अच्छा। अरे इन्ने फोन कोनी ठाए, वा फोन कर दी होगी, मेरे धोरै फोन करया के भाई एक बार जाके आइए घर नै। उसके धोरै तो पूरा गाम का नंबर है, सारी जगह फोन करेगी वा। तो बेटी, थमने फोन ठाणा चाहिए था ना। कोनी ठाए, के करूँ फोन ठाके नै? इस घर में किमे दे के कोनी जांदी, लेके जा आड़ै तै। भाभी, एक तो नू देख, तेरा बाप सै यो, अर किस तरह बोलण लाग रही है तू? के गलत बोल दी? गाल तो ना बकी मन्ने। और गालां तै कसर रह रही है। तू जा अपणा घर, तन्ने जो बात बताणी थी बता दी। तो बेटी, ठीक के कहे, कौन सी गलत कहे हो? तन्ने तो बाबू म्हारी गलत लागे है। के ठीक कह दी इसने? खर्चा का घर सै निरा। उसका हक कोनी इस घर में? के हक सै? यो एक ढूंढ सा दे दे इसने भी उसते। और इस बुड्ढे ने कमाया भी के सारी उम्र? तेरे माँ बाप भी देंदे होंगे तेरे ती। फालतू बोलने की जरूरत कोन्या। तो बेटी, गलत के कहे, सही ए कहे यो। छोरी छापरी का हम नहीं करांगे तो कौन करेगा? हाँ तो कर ले ना तू, तेरी टेम पे बखत पे बीड़ी कोनी आवे। मैं तो को बीड़ी पींदा, दूसरे होक्के पीऊँ हूँ। होक्के पीऊँ, ये भी दूसरा के पिए जा है। 50 रुपए की चिलम तेरे पे खुद पे भी ना लाई जाए। तम कोनी लेण देंदे ठीक सै, सारा बेरा सै। रोटियां का ला रहा इसने। हो रहा है रोटियां का ला लिया। जे इतनी बात सै तो जा ले जा अपणी गेल्या। नू करो तो हाथ ऊपर ना कर दियो म्हारा। ले, मैं तो इब्बे हाथ ऊपर ना कर दूं। मन्ने तो नू बेरा सै ना, इब दो चार दिन पीछे फिर रोण बैठ जाओगा, मेरी बेटी का पीलिया लेके चालो। नू करता हूँ, चल, बतेरी सुन ली, मैं करूँगा तेरी सेवा। तो बेटा, डिम्पल ती तो बता दूँ फोन करके। क्यों? न्यारी गाथा रोगा किसका आगे? डिम्पल भी इस्से का लोग सै, इस्से का नहीं बोल लगा। हाँ, तू बन जा लुगाई, तू कर लिए सारे काम। वो क्या है, जगह हो तो सच से कोनी पड़े तू। फालतू बोलने की जरूरत ना उसके बारे में। चल ताऊ। तो बेटी, तन्ने भी सोचना चाहिए, पीलिया थामे दोगे और कौन देगा? क्यों देऊंगी मैं पीलिया? मेरे के लागा देगा है? सुन, भगवान देखा है, सारे काम हो जाएंगे। टेम से आ जा। गुंजाइश होया करे, दिखदा कोनी मेरे, माटी का ढूंढ बन रहे है, उसने पीलिया दे दूं। तेरे तो हाथ पीले हो गए ना। तो बेटी, वा के रपिये मांगे है थारे पा, जो थारी गुंजाइश हो उस तरह चले जाइयो। तेरी गुंजाइश हो ना दे दी, ठीक? वे तेरी 2-4 हजार जो पिलसन का आवे जोड़ ले अपनी बेटी के और दे दी किमे जो देवे तो। मेरा ब्योंत कोन्या, उसने मैं साड़ी पहराऊं। ताऊ, घणा माथा नहीं मारा करे। खच्चा में डला मारा छिट्टम छीट। हाँ, इसे ज्ञानी माणस रहोगे ना गैल में, तो बसा ही लेगा घर ने जाके। और देखूं कितनी जोर का भरका होगा छुच्चक अपनी बेटी का। ले जानी होगा आज पीलिया, ये गाम रामी खुआ देंगे तने। इस घर में नू तो नहीं काम कर लूं और दो टूक खा लूं। देख, मेरे ती यो पकड़ा के ना, और आप फोन देखण लाग रही है, शर्म तो कोनी आंदी होगी तने? शाना, देख कितनी जरूरी चीज आ रही है। के जरूरी आ रही है? साड़ी दिखावे है। या साड़ी मन्ने नहीं, तन्ने दिखाण लाग रही है। तू मन्ने ल्या के दे इसी साड़ी। तू तो बावली हो रही है, के करे इतनी साड़ियां का? वा लबारी ठुकी पड़ी है। ए, किमे होगा के नहीं? अग्गा मैं हाथ जोड़ के मैं नू कह दूं, कोई ना हो इसके घर ते, आगे पीछे कोई कोनी इसके। तो कह दे माँ, सारे गांव में रुक्के मार मार के कह दे, कोई कोनी आओ पीलिया देण खातर, ना मेरा भाई और ना मेरा भाभी। सुन ले भाई इसकी बात, सुन ले तू। के सुनूं माँ, इब ना आंदे तो टाल हो जाएगी। के बता पीलिए बिना यो पलै कोनी गा। एक बात बता शाना, उन ते मेरे बाप की सेवा कोनी होती, तो कित के पीलिए दे के जांगे, वो नू तो बता दियो मने। अरे आँख पाड़ पाड़ के बाट देखां थे इस दिन की हम, हैं? अर के करां इब, वो तेरा बाबू इतनी दूर बैठा है, वो भी नू कहे, छुच्छक लेके आवे ना, उसे दिन आ जाऊंगा मैं तो। खुशी के मारे पागल हो रहा अगला। तो माँ मन्ने अर मेरे छोरे ने बाहर धक्का दे दे, सारा कलेश खत्म हो जाएगा, ना पीलिया आवे और ना दाता बाजे। कोई ना, मान जा माँ। के मान जाऊं भाई? जिनका खा राख्या उन्हें खुआऊं ना के? तो आप ही प्रोग्राम कर देंगे, के पीलिया जरूरी सै? के आप कर देगा, नू अच्छा लागे है के? जो रीति रिवाज हो, उनके हिसाब तै चालना चाहिए। बावला हो गया तू भी इसके गैल, इसकी बातां मान लिया तू। ए माँ, इसने सारी बात बता दी। इसका बाप तो दूसरे रोटी खावे है, अर डिम्पल का तने बेरा ए है, बाहर रहवे है, अर इसकी भाभी, वा तो सै ए आग लगाणी। नू सोच ले, इसका कोई कोनी आगे पीछे। मैं नू सोचूं थी, सूण सामण थोड़ा बहुत तो कर देवे, कती धरती मां टिक रहे के। भाई, माँ, एक बकवा चाहे लाख बकवा, कोनी आओ पीलिया। हाँ, तो मन्ने भी हाथ जोड़ लिए, ना टोकूं मैं तन्ने, कद्दे भी ना टोकूं। हाँ, तो ठीक सै ना। आराम तै रह, मौज कर इब। कोई ना स्याणी, बैठ जा तू, मैं समझा दूंगा माँ ने। ले भाई ने पकड़ एक बार। मैं अपनी बेइज्जती करा के राजी रहूंगी? कोनी राजी तू, ले मैं समझा के आऊं माँ ने, आज पाछे कोनी कहूँ किम्मे भी। एक बार नहीं, दिन में तो 10 बार कहो है, जवाब दे दे के छिक ली मैं, माँ ने भी और रिश्तेदारां ने भी। तो के करां? लाग रहे हो तिल तिल तम। स्याणी, या रीत इसी बना राखी है, पीलिया नहीं आओ ना तो माँ नू सोचे म्हारी बेइज्जती हो जाएगी। तो फिर इसने बाहर भगा दोगे तुम अगर पीलिया नहीं आओगा तो? कौन बाहर भगावे है? ले रे इसने, सारी सेवा पाणी करण लाग रे, तेरी भी अर इसकी भी। कुछ ना होवे, आपे ठीक हो जा सब कुछ, बैठ जा। हो लिया, एक चीथड़ा के ऊपर माँ रोज मेरी इज्जत तार ले। मैं समझाऊं हूँ। मैं रो रो पागल हो जांगी, मेरी कौन चूंदड़ी ल्यावेगा। डिम्पल है। ओ संदीप, सुणा। क्या हाल है तेरे? बढ़िया है, तै बता भाई। मैं भी बढ़िया। आगी घर की याद? घर की याद तो सब नै आवे है, तन्नै बेरा है यार, ट्रांसपोर्ट का ऐसा काम है, साल भर में छुट्टी मिले है। तो एक दिन की छुट्टी आई है। नू लगा ले भाई संदीप, 10 एक दिन तो रुकूंगा। अच्छा रे, तन्नै बातां का बेरा है घर की का? घर की बात तो सारियां का बेरा है, बता क्या हो गया? गुंजन का छोरा हो रहा है। गुंजन का छोरा हो रहा है? इस बात का तो घर क्यां ने जिक्रा भी ना करया भाई। घर क्यां ने बेरा? अर तेरी बहू ने फोन कोनी ठाए गुंजन के, मेरे धोरै फोन करया था। मैं गया बताने, नू नू गुंजन का छोरा आ रहा है, अर तू फोन कोनी ठांदी। मेरे भी धक्के मारे, अर फिर ताऊ कहन लाग्या, ताऊ के भी धक्के मारे, अर ताऊ भी रोटी मेरे धोरै खावे है भाई। अरे ताऊ तो लंगवाड़ा हो रहा है, तेरे धोरै रोटी खावेगा? नू कोन देखा है, घर में जवान टाबर आ रहे हैं, उसकी नीत इसी हो रही है। डिम्पल, किस मुंह तै बोलण लग रहा है या बात? अरे तेरा बाप सै, थोड़ी बहुत शर्म कर ले। अरे मन्नै बेरा है, लेकिन उसके रोटी खाण के लक्षण तो कोनी। भाई, तेरी बहू तो कसूती है नकर्मी, किसे की इज्जत न करदी ना, नू देखदी ना कौन है कौन नहीं। अरे तू छोड़ न संदीप, क्यों दिमाग खराब करे? पहले मैं हारया थक्या आया हूँ। अरे तेरी बाहण सै, लाडली कोडली एक ए है थारै, इसी 10-20 कोनी। ठीक है, बात तो कर लिया करो तम। अरे संदीप, तू टेंशन ना ले, जद पीलिया जावांगे ना, तन्नै मैं उरै ले चलूंगा। मर्जी है भाई, बताओगे ना बताओगे, थारी सलाह है। ठीक सै, तू तेरा काम कर ले। ये नाखून और टूट गया। अरे आप आ लिए। के बात, आणा नहीं था? आणा तो था, पर मैं तो नू सोची भूल गया दिक्कर मन है खुशी ने। किसी बात करण लाग रही तू? थम के भूलण की चीज हो जो भूल जाऊंगा? ना तो मेरी याद आवे थमने, ना बालकां की, और आज अचानक बिना बताए आगे। अरे यार, साल भर में 10 दिन की छुट्टी मिली है, घर नै भी नहीं आऊं। अरे एक बात बता, तू सारे रंडी रोणे रोए जा है, अर तन्नै नू नहीं बताई, गुंजन का छोरा हो रहा है। ओहो स्याणा, तम तो नू छो में आ रहे हो, जणू वा देश की प्रधानमंत्री बन गई हो। बालक तो देश जामे है, उसने के न्यारा जाम दिया। तू किसी बात करण लाग रही है? वा मेरी भाण सै, वा भी एकलौती। उसका पीलिया भी पुचाणा, सब किमे करणा है। बावळा होण की कोई जरूरत कोन्या, अपणा या चूल्हा कानी देख ले, इस पर लेव ना लागे टेम पे, पीलिया देख आऊंगा मैं। वो तो क्या हो गया? मन्नै तो अगली के जाणा पड़ेगा, चाहे किसे पे हाथ उधारे ठा के जाऊं। क्यों जाओगा हाथ उधारे ठा के ना? ब्याह आला कर्जा तो मसां ए पीछा छूटा है, इब यो पीलिया का रह जागा। और उसका तो काम ए यो ही रह गया, 2 साल पीछे फिर दूसरा जाम देगी, इसे में रह लेंगे। तू पागल ना बणे, मन्नै तो उसके जाणा पड़ेगा। वा पीसे की भूखी कोनी, मान अर सम्मान की भूखी है। चाहे मन्नै खाली हाथ जाणा पड़ो, मेरा तो फर्ज बणे है। म्हारे कानी देख ले, तेरा यो फर्ज कोनी बणदा के? वा खुशी कोड बड़ी हो रही है और छोरी की जात जल्दी स्याणी हो जाया करे, उसके नै भी सगाई करने पड़ेंगे। वा दिक्कत मेरी है, मन्नै मेरी छोरी खातर के करणा अर के नहीं, तू भड़क ना ले। भड़क तो साची है, तू घर तै पां टेक बाहर नै, मैं भी मरूंगी और बालकां नै मारूंगी। तन्नै मेरा बाबू घर तै काढ दिया, मन्नै जिक्रा करया किमे तेरे ती? मन्नै काढ्या कोनी, धक्का कोनी मारे उसके, आपे चला गया। उसकी जीभ नै स्वाद भावै है, अर आड़ै चटनी रोटी खाणी है माणस। ठीक सै, मैं तन्नै जाणू, तू किसीक सै, मेरा बाबू किसा सै। नहा ले तो रोटी घाल दूंगी। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। क्या लाग रहा है? गायां नै पाणी प्याऊं था। तेरे पै भी टक्या नहीं जांदा। बेटा, यो तो धर्म का काम है अर मेरा टेम पास हो जा है। एक जगह और चालांगे धर्म की जगह पे। अर ले, तेरा नया कुर्ता सिमवा के ल्याया हूँ, चाल मेरे गेली। तो बेटा, धर्म की जगह जाके मैं करूँगा के? मेरे हाथ पल्ले किमे कोनी, अठन्नी धोरै कोनी मेरे। धर्म की जगह पे पीसा नहीं, दिल बड्डा होणा चाहिए इंसान का, वो अपणे धोरै सै ताऊ। फिर कुर्ता के करूँगा, कुर्ता ठीक सै यो। यो मैला पड़्या देखिए, काला हो रहा मैल में। ले पहर ले, यो धुल ज्यागा। बाहर गाम चालना है के? हाँ। चाल तो पड़ूंगा, नू तो बता दे कित चालना है, के काम है? तन्नै आम खाणे, पेड़ गिणने? मेरे गेली चाल तू, सही जगह पे ले चलूंगा, किते गलत कोनी ले जांदा। वो तो बेटा तेरे पे विश्वास है, कै दिन हो गए तेरे धोरै रहंदे आणी मन्नै। बस तो तकाजा कर ले, वार ना करे। ले तो तू इसनै लेके चाल, मैं नहा के पहरूंगा मैं और पाणी प्या दूंगा गायां नै। छोड़ दे, रहण दे। घर क्यां दी कह दूंगा मैं। तिसाई मरेंगे ये पाछे, 2 मिनट में आया मैं। जर लाग रहा, दसें बर कह दी इसनै, दिखा ले, दिखा ले, पर ना। स्याणी। हाँ। चाला हो गया। के हो गया इसा? तेरे भाई का एक्सीडेंट हो गया। हैं? न्यू क्यूकर? अर कितनी के लागी उसके? वो किते मोटरसाइकिल पै जा था और किसे गाड़ी आले नै टक्कर मार दी। सै कित मेरा भाई? चालो ना उड़ै, मन्नै मेरे भाई तै मिलना है। अस्पताल में भर्ती है, our new किस तरह चालां, किमे हाथ पल्ले भी होणा चाहिए, ऑपरेशन होणा है उसका। हाँ तो फिर ले चालो, तावली चालो। अरे किमे जुगाड़ भी तो होणा चाहिए, मेरे धोरै रुपये तो कोनी। तो मेरे धोरै हैं ना, मैं ले आऊँ हूँ। तेरे धोरै रुपये? कित तै आ गए? कित तै के आ गए? मन्नै जोड़ राखे हैं पूरे 2-2.25 लाख रुपये। 2-2.25 लाख रुपये? अर उस दिन मन्नै नू कही, मेरी भाण का पीलिया देणा, छुछक देणा है, तू के बोली, मेरे धोरै 1 रुपया भी कोनी। मरण दे ना उसनै, कौण किसकी भाण? मन्नै मेरे भाई की जान बचाणी है। भाई तू। शर्म आवै तन्नै? भाण कहंदे आणी भी घिन आवै मन्नै तेरे ती। ये संस्कार दिए थे के माँ बाप नै? तम दोनों को तो एक्सीडेंट हो गया। किमे कोनी होया, या तो मन्नै कही थी बटेऊ तै। देखूं तो मैं तेरे मन में के चाले अर के नहीं। तो भाई मन्नै के गलत कर दिया? बिना ए बात का खर्चा था वो, पराई हो रही है वा। इसका मतलब तो तू भी पराई है मेरे खातर। ना बीरा, इसा ना बोले। क्यों? मैं तेरा छुछक कोनी भर के गया, तेरा छोरा होया जद? हाँ, लाया था तू पीलिया। तो फिर इसका हक कोनी बणदा, इसकी भाण कोनी वा? ना, मेरी भाण कोनी, मेरी तो दुश्मन है वा। इसी भाण नै तो होंदी ए ठा ले तो ए ठीक था भगवान। ना भाई, बस मैं तो न्यू ही सोचूं, खामखा का खर्चा है। देख लिया दिव्या? खामखा का कोनी। अर बटेऊ, छुछक भर आइयो, ना तेरा भाई है ना तेरी दहलीज पे कदे कदम नहीं टेकेगा, या बात ध्यान रखिए। ना भाई, इसा ना बोले। इसा बोलूंगा, तन्नै बुलवा राख्या हूँ। तू आंदा जांदा रहिए तेरी बेबे के, मेरे तो जिसा पुगेगा ना, मैं मेरी ननद का छुछक लेके जाऊंगी, दे के आऊंगी उसनै मैं पीलिया। इस बात का पल्ला गांठ बांध ले, कोई भी भाण है ना, तिल ताग्या के भरोसे ना रहंदी। मान सम्मान की भूखी वा, अर उसके सासरिये बाट देखण लाग रहे हैं। अर एक बात सोच के देख दिव्या, तेरा छोरा होया, जब मैं ना आंदा, तो तेरे दिल पे के बीतदी? मेरै आगी समझ में। तेरे तै छोटा है, लेकिन परिपक्व है, समझदार है। थोड़ी बुद्धि तेरे में होंदी ना, तो आज ये बात सुणनी कोनी पड़ती। भाई, मैं छुछक की तैयारी करूँ हूँ, बैठ जा, चा पी के जाइए। संदीप। हाँ ताऊ। तू तो न्यू कहता किते धर्म का काम में चालना है, तू तो गुंजन के घर आगे ले आया मन्नै। ताऊ, तू एक बार चाल तो, घबरावै ना। के करणा चाहो तू? तू चाल एक बार। बेटी के घर बाप का आणा हो सै दुख बीमारी में। कोए और ना था आवणिया न्यू, आणा पड़्या लाचारी में। बेटी के घर बाप का आणा। बेबे, रोवै ना, चुप हो जा, हम आ गए ना। मन्नै तो भाई अपणी सारी आस तोड़ दी थी, आखिरी में दिल पे पत्थर टेक लिया। कोई कोनी आवै पीळिया देण, क्यों बाट देखूं? हाय, वैसे क्या भाई फर्ज भूल गया होगा, ना आया, पर मैं ना आ गया हूँ। तेरा सगा भाई बेशक ना हूँ, पर मैं जो अपना फर्ज है ना, वो निभा के जाऊंगा, उसकी ढाल बेशरम कोनी बनूं। सही कह संदीप, चाचा का छोरा भी भाई ए हो है। अर बेटी, इसका जमा भी ब्योंत कोनी, फिर भी मेरे ते भी कोनी बताई इसने। बोला, "ताऊ चाल, किते धर्म का काम में चालना है।" मन्ने के बेरा था, यो धर्म मेरी बेटी का होण लाग रहा है। हाँ ताऊ, जदे तेरे ती बताई कोनी, जब मैं तन्ने ओड़े बता दूँ ना, तू याड़े बेबे का कोनी आवे रे, एक लांदा में भूंडा लागू रे। ला बेबे, तेरा सोण सामण कर दूँ पीळिया आला। रुक जा भाई, मैं पहले अपनी माँ ने बुला लूं। माँ, माँ ए, देख मेरा भाई आ गया। संदीप, उड़ा दे। क्या धकादण लग रही है? के बात? थारी आँख खुल गई के इब? इस छोरी के नाम के थम कतिए सो गए थे। क्या था ए बीबी? माँ, अगले आ तो गए, अरे यो तो सुणो है। मन्ने तो सबर कर लिया था, क्यों नाम करो थे? यो चीथड़ा लेके आ गए 100 रुपया आला। मौसी, जिसा मेरा ब्योंत सै ना, वो मान आदर तै मैं लिया आया हूँ। ये ताने ना डूब के मर जा। थारी बहन के छोरा हो रहा है, छोरी ना हो रही। माँ। तुम्हें तो करना चाहिए था। माँ। सही कहूँ मैं, गाम राम में के मुंह दिखाऊंगी? लुगाई आऊंगी कपड़े देखण, के दिखाऊं? तू कम तै मुंह तो देख ले, मेरा भाई आके तो खड़ा हो गया, और के चाहिए मन्ने? मन्ने कुछ कोनी चाहिए। भाई, तू श्रद्धा मान ते पीळिया उढ़ा दे। आगे रे सुक्के पाके, बेशरम किते के। बस तो माँ, क्यों प्यास कर रखी है? मी की तरिया बाट देखूं थी मैं तो इनकी, पर ये ना बराबर ऐसे हो गया राजी। तो ना बराबर क्या तो हैं? तो के लेके आए सै ये? यो एक चीथड़ा मन्ने ना चाहिए। दिव्या, डिम्पल। मौसी, पीळिया है यो। एक औरत और एक बाप बाट देखे हैं कि मैंने बेटी का ब्याह कर दिया और कद वा खुशखबरी मिलेगी जो मेरी बेटी का पीळिया लेके जावे। और तू इसने इसका सिरपा तै उतार के बगावे है। क्यों? या कमी थारी है बेटी, जो आज मेरी बेटी की इज्जत का तमाशा बनण लाग रहा है। ईब के लेण आए हो? मेरी बेटी का मजाक बनाण आए हो क्या अड़े? ना बाबू, माना हमारे पे गलती होगी, पर आज के बाद मेरी ननद का कोई मजाक नहीं उड़ाओगा। पीळिया भी लेके आए हैं, अर मौसी, तेरी टूम छल्ली भी आई है, सारी चीज लेके आए हैं, अर अगलिया का तिल तागा भी लेके आए हैं। नू कर मौसी, दो तीन जणा ने भेज दे गाड़ी धोरे, सामान तार ल्याऊंगे। मौसी, असली कसूरवार तो मैं हूँ मेरी भाण का, जो मेरी भाण का बाळक होया अर मन्ने बेरा भी ना पट्या। जिस तरह लुगाई भकांदी गई, मैं उस तरह चालदा गया। अर गुंजन, बेबे, मन्ने भी माफ कर दिए। मैं हाथ जोड़ के गलती मांगू, तेरे पैर पकड़ू। ना भाई, मेरे पायां कानी हाथ ना घाले। तू तो मेरा बड्डा भाई सै। यो तेरा हाथ सदा मेरे सर पे होणा चाहिए। तू मेरी देहळ पै आ गया और खड़े टाइम तने मेरी इज्जत बचा ली। और के चाहिए मन्ने? कुछ ना चाहिए भाई। गुंजन, बेटी, मन्ने भी माफ कर दिए। मन्ने भी झूठी शान दिखाण खातर तेरे तै बहुत कोस्या है, माफी मांगू मैं भी। पागल थी, लुगाई होकर लुगाई का दुख ना समझी। अरे, जिनके भाई ना हो, उन तै नू नी सोचना चाहिए। कोई तो भाई मजबूरी में आए कोन सके, नू दिल नी दुखाना चाहिए किसे का। कोई बात ना जी, ये खुशी का टेम है, जो ये सूण शास्त्र करना रहे वो करवा लो। मैं रो रो पागल हो जांगी, मेरी कौन चूंदड़ी ल्यावेगा। तेरी बाट मैं खड़ी सूं रे, मैं तो तेरी बाट मैं खड़ी सूं रे। मेरी आण बंधा दे धीर, मेरा बह आख्यां तै नीर। आ जा रे मेरी माँ के जाए, ओ आ जा रे मेरी माँ के जाए, आ जा रे मेरी माँ के जाए, ओ आ जा रे मेरी माँ के जाए। राम राम जी। तो वीडियो थामी ने देखी ले भाई, इसमें हमी ने के दिखाने की कोशिश करी है। देखो, बेटी भाण, ये भाई लेण देण की भूखी तो कदे होई कोनी, अपनी मान सम्मान और इज्जत की भूखी होया करें। ये नू चाहवां है कि हम जद भी म्हारा भाई ने याद करां, म्हारा भाई भीड़ पड़ी में म्हारा गेल खड़्या पावे। लेकिन कई बार के हो जा है भाई, ये लालच आले आवें हैं ना, वो भाइयां का मन बदल दे हैं, उनने अपनी भाणां तै दूर कर दे हैं। लेकिन या चीज कहीं ना कहीं गलत सै भाई। अरे यार, बचपन तै वा थारा गेल रहण लाग रही है, हर सुख दुख में थारा साथ खड़ी है, वो उसने कदे कुछ नहीं मांग्या। तो जब उसने जरूरत पड़े है तो थामी क्यों साथ नहीं दे सकते उसका? ये पीलिया, छुच्छक, भात, ये जब रीति बना रखी है ना भाई, इन पुगाओ। नू कहा करे, अगर थामी चार तिल उसने दे के आओगे ना, तो भगवान थामी ने उसका 10 गुणा उल्टा करके देगा भाई। उन तै पीछे ना हटो, अपने फर्जा तै भागो ना। अब ये छोटी छोटी खुशी हम आपने एक दूसरे तै जोड़ी रखे हैं। बाकी वीडियो किसी लगी भाई, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।